दोस्तों अॼु जी अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे ख़ुशि आमदीद। अॼु जी अपडेट आहे सोप सीरियल पापनगर। जी हाँ दोस्तों, पापनगर जा अचण वारा एपिसोड ज़बरदस्त सनसनीखेज़ अचण वारा आहिनि। अचण वारे एपिसोड में तव्हां ॾिसो त हाणे मां तव्हांखे पोइ क़िस्त में ॿुधायो त बलराज खान कॾहिं बि पापनगर ड्रामे में राबेल खे मतिलबु ख़ुशी सां शादी मल्हार सां न करणु ॾींदो। ऐं तव्हां ॾिठो बि सही त हाणे हुन जूं वार्निंग अचनि थियूं, राबेल खे ब्लैकमेल करे थो, तूं पाण खे नुक़सानु पुॼायो पोइ बि मां तुंहिंजे पोइनि खे नुक़सानु ॾींदुसि। अगरि तूं मूंसां शादी न कई पोइ बि मां तुंहिंजे घर वारे फैमिलीज़ खे तंग कंदुसि, उन्हनि खे नुक़सानु ॾींदुसि, तुंहिंजी 7 पीढ़ियुनि खे नुक़सानु ॾींदुसि। यानी हू बार बार ब्लैकमेल करे रहियो आहे राबेल खे। हाणे राबेल ई जेका मेन शइ आहे, अगरि उहा फ्री वई त मल्हार जी शादी कैंसिल थी वेंदी। ऐं इन शइ खे ख़ूब ॼाणे थो बलराज खान, इन शइ खे हू इस्तेमालु करे थो। ऐं हाणे राबेल जे लाइ मुसीबत थी वई आहे। राबेल बंदि दरवाज़े में अची वई आहे, न अॻिते वञी सघे थी न पोइ न हटी सघे थी। हाणे हुन जे लाइ मुसीबत ई मुसीबत आहे। हाणे हुन लाइ हिकिड़ो ई रस्तो आहे, या हू मल्हार खे जवाबु ॾिए शादी जो, पंहिंजी फैमिली खे बचाए, या फैमिली खां हथु खणे त पोइ मल्हार सां शादी करे। हाणे हिकिड़ो कमु ज़रूरु करण वारी आहे। असांखे ॾींदा इजाज़त, मिलंदासीं तव्हां सां नेक्स्ट वीडियो में। जे वीडियो अपडेट सुठी लॻे त महिरबानी करे उदासी टेक यूट्यूब चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब, लाइक, शेयर कंदा।